ई विचार कियो घरे धंधो करणो पड़े। हाँ। नी तो बाबा बण जाऊं। अरे। वो गयो मठ में बाबो बण गयो। खमा। बाबो बणे तो उठे जावते ही कोई गादी माथे थोड़ी बेणावे। अरे। 30-40 बरों नंबर लागे। हाँ। अन लागे ही लागे, पहले ही हमादी लेणी पड़े। लेणी पड़े। हमें उण सेले रो काम कहूं। अरे। मठ में झाड़ू लगाओ। खमा। गायों रा पोठा नोखो। अरे। आवे जके मेहमान नी सेवा करो। इणे के रे बेटो, अठे तो घरे ही काम घणो है। अरे। बेटी मिंदी आडी को फरी। हाँ। हमें आया रा। खमा। उण मठ में नियम बणियो। अरे। शाम रो भोजन बणे तो पाछो बीजे दिन शाम रो। एक रोटो मिले। अरे। इणे के रे केड़ो पग सूको। हाँ। घरे होता तो उठते ही ब्रेकफास्ट करता। अरे। झारो। झारो। रोटी भेळा री। रोटी। बेपारे रो। बेपारो। अन होंज रो भळे भेळू। चार टाइम धोन जीमता। अठे तो बेटो आठ पोर में एक रोटो मिले। अरे। हमें आया रा, अठूं निकलणो हाथ बात है। है नी। 3-4 महीना निकलिया। खमा। संध्या आरती रो टाइम होयो। अरे। गुरु महाराज सेले ने कियो, बेटा आज रेवटा तीन बणा दे। हाँ। वो के बापजी थारे मठ में यूं नियम चेंज कीकर वे? अरे। के थने कह्यो नी हमें जबान लड़ावे। लपका करे। तो गुरु रो हमें सेले री थोड़ी हाले। हाँ। तीन रोटा बणाया किले किले वजन रा। अरे। एक गुरु महाराज जीमिया ने एक सेलो जीमियो। जीमियो। एक रोटो बच गयो। अरे। वो सेलो के बापजी और रोटो? हाँ। के झोली में घाल दे। हाँ। सुबह भ्रमण करने जाऊं। अरे। कठी रुकूं उठे ब्रेकफास्ट करो। झोली में घाल दियो रोटो। सुबह 4 बजे रो टाइम होयो। अरे। अने गुरु ने सेलो पैदल रस्ते रवाना हुआ। 15-20 किलोमीटर गया। अरे। अने एक बड़ले री सोया आई। हाँ। गुरु महाराज वा झोली दीनी सेले ने। अरे। के राख थारे खन्ने। मैं जाऊं डाल डोल जान आऊं। अरे। पाछो आऊं, माळा मंत्र करूं। हाँ। अने पछे अठूं रोटो जीम ने धके रवाने हो जावो। गुरु तो गुरु है। अरे। गुरु महाराज डाल डोल गया, सेले विचार करे गुरु तो मोटा है। हाँ। अने गुरु रोटो जीमने बे। अरे। अने आपणे परा पोंत रे। खमा। तो आपे भूखा ही रेवो। रेवो। अने खावण नी चीज में पूछणो भळे कहूँ है। कहूँ है। झोली में रोटो निकाल बारे, थू हाल हूँ आऊँ, थू हाल हूँ आऊँ। अरे। रोटो जीम रियो। खमा। गुरु महाराज आया, माळा मंत्र कर। हाँ। अने के आसिया। हाँ। झोली मने दे। हाँ, ओली दे। महाराज री झोली रे मोय हाथ गयो, जाणे सोळे री बो में हाथ गयो। खमा। के रे बेटा वो रोटो कठे? अरे। के दादा वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे कहूँ धूड़ गुरु महाराज जाणे? हाँ। बीजो मैं झोली कठी मेली कोनी। अरे। झोली थने दीनी। हाँ। के दादा गुरु महाराज जाणे। खमा। गुरु महाराज के रे कोई बात नी, हालो अठूं। धके रवाना वो। गुरु सेलो रवाने होया, सेलो बेटो स्पीड में जावे। हाँ, 120 री। महाराज लारे दौड़ता जावे। हाँ। महाराज के रे बेटो हमें तळी हाथ होयो। हाँ। ना पग खाता उपड़े। अरे। रोटो तो बेटो इणे खाधो नी, हास बोले कोनी। बोले कोनी। गुरु महाराज पूर्ण संत था। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। खमा। शेर ने आवतो दीठो, सेले बेटे स्पीड कम करी। हाँ। महाराज ने किया धके न आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई नी। हाँ। जणो आपे तो अठूं बैक गेर लगाओ। हाँ, हाथों हाथ रिवर्स। पण गुरु महाराज तो पूर्ण संत था। हाँ। शेर आयो, महाराज रा पग हूंग्या। खमा। महाराज शेर रे माथे हाथ फेरियो। अरे। शेर रो कोन पकड़ने रस्ते हूँ एके पाड़े कीधो। हाँ। अने सेले जान महाराज रा काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। भगवान हो। हाँ। के कहूँ बात करे? अरे। के बात हाची करूँ बापजी, बीजो शेर के नी काको लागे। हाँ। शेर ही आपरे पगे पड़े, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो किणे खाधो? आप बताओ। के दादा वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे ओ तो बेटो हास को बोले। हाँ। धके गया, एक नदी रे में पाणी बे खड़ा लेतो। अरे। महाराज के रे हामली तीर जाणो। जाणो है। सेलो के बापजी नाव बीजी दीहे कोनी, केण में बेहों? हाँ। महाराज के रे आ मारी सादर रही है। अरे। सेले के रे पहल के शेर हूँ तो बस गया। हाँ। महाराज हमके होळे आना खाडो भराई। महाराज वा चादर कीनी पाणी रे माथे पाधरी। अरे। पागोती मार हरि ओम तत्सत करन बैठा। हाँ। वा चादर तरे। अरे। नाव तरे। हाँ। सेले ने कियो आवरो। हाँ। सेले के बापजी मने विश्वास कोनी। हाँ। थे कहीं वो पाणी में फरे न पाछा आओ। आवो। महाराज के रे कहूँ पाणी में फरे, बू कियो पकड़। अरे। आपरे खोळे में बिठा। खमा। अन होमली तीर लेन गया। अरे। अन सेले भळे महाराज रा काबू पग झेलिया। झेलिया। के दाता थे तो साक्षात भगवान हो। के काई बात करे? के हाँ। बापजी मारे बाप री सोगन थे भगवान। हाँ। के कहूँ बात करे? अरे। के बात हाची करूं बापजी, बीजो सादरो पाणी माथे कदे तरती? तरती। सादर ही पाणी माथे तरे, इनो मतलब आप भगवान हो। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो कणे खाधो? आप बता। के दादा वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के ओ तो हास को बोले। बोले नी। धके गया, धोरा धरती आई। खमा। अन अठे सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। हाँ। गुरु महाराज के हमें बेटा रात अठी रुको। हाँ। दिन ऊगी जणो धके रवाने हो जावो। आ ठंडी हवा आवे। अरे। बाळू रेत। खमा। सेले ने तो हूते नी आई री नींद। धापोड़े आदमी ने नींद घणी आवे। घणी आवे। अने भूखे आदमी ने नींद दोरी आवे। अने का पछे नौ जणों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो मुंडे हूँ झूठ बोलण री आदत वे। अरे। अने दिन में एक बार झूठ नहीं बोले जेड़े उण मिनख ने नींद आवे कोनी। अने का पछे आगी पासी करणी आदत वे। हाँ। जके मिनख रे कासड़ो करणी आदत वे। अरे। अने बेटो टपाल अठी री अठी ने नी दे जेड़े उण मिनख ने नींद आवे नी। अने का पराई भोम में परो जावे। अरे। तो एक दिन नींद आवे नी। और या पतिव्रता लुगाई वे। अरे। अने उणो घरो धणी बिसुर जावे। खमा। तो उण लुगाई ने रात रो नींद आवे नी। अने या माथे कर्जो घणो वे। हाँ। अने घरे मोंगीलाल घणा आवता वे। हाँ। उण मिनख ने नींद आवे कोनी। हाची बात। हाची छे। हाची कटे पासा देवण नी नीत वे तो, नी तो हूँ तो भलो फड़ाट खोंचे। अरे महाराज। या खने घणो धंधो वे। अरे। उण मिनख ने नींद आवे नी। और या घर में बेटी वे मोटी। खमा। अन बाप री सामर्थ्य नी वे उण बेटी ने परणावण नी। अरे। उण बाप ने रात रो नींद आवे नी। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बदवा रो टाइम वे। खमा। अन जिके रे घर में भोजन नी बणतो वे। अरे। तो भूखो ने नींद आवे नी। कई कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धर्या भोम पराई होच रे बाला बीसरिया। अरे। अरे बहू रणो बहू धंधार थी मोटी धी घरां। अरे। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े नींद फिटी कोई। नौ जणो। नौ जणो। अरे महाराज। तो महाराज नींद आई कोनी, महाराज होया बैठा। अरे। बाळू रेत रा ढिगला किया। खमा। डीगा डीगा। हाँ, मोटा मोटा। कुंटल कुंटल। हाँ। अन खने जल रो कमंडलो। अरे। मंत्र बोल नी जल रो छिड़काव करियो। अरे। तीन हीरा पन्नो रा ढिगला। खमा। रेत हूँ खपिया ने। हाँ। अने अड़नो दिन उगण रो टाइम, महाराज आडा होया, महाराज ने काया होयोड़ो ने आई री नींद। सेले री नींद खुली। अरे। अने ए पहाड़े पळपळाट करता हीरा पन्ना रा ढगला देखिया। अरे। सेले जान महाराज रो बूकियो पकड़ियो। खमा। के बापजी थोड़ा बैठा हो। ओ। महाराज के रे हमें हूतो हूँ, थोड़ी देर हुआ दे। हाँ। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। गुरु महाराज आंखों खोली के बेटा ए तो हीरा पन्नो रा ढगला है। ढगला है। सेलो के बापजी मारी के आंखों फूटोड़ी? हाँ, हेंग दिखे। मने दिए हीरा पन्नो रा ढगला। हाँ। पण अपने गुरु सेले रे अठे लड़ाई होई बात। होई। महाराज फड़ाक होया बैठा। खमा। गुरु महाराज के बेटा लड़ाई काण हारू होई? हाँ। के लड़ाई जो होई बापजी, एक धन रो ढिगलो है थोरे। थोरे। एक धन रो ढिगलो मारे। हाँ। अन तीजोड़े धन रे ढिगला रू मारे बाप सोंग गुरु सेले रे होई धोतिया बापजी। हाँ। गुरु महाराज के बेटा लड़ो काण हारू? अरे। वो एक धन रो ढिगलो थारे। अन एक मारे। मारे। अन तीजोड़ो? हाँ। के तीजोड़ो रोटो खादो जो के रे। अरे। सेलो के बापजी मारे बाप सोंग रोटो मैं खादो। खायो है। महाराज कन सुटियो 3.5 फुट लंबो। हाँ। तीन ऊबे मोर वाला। अरे। गुरु रे प्रति तो भाव सही है। खमा। फूलगिरी जी महाराज के, अरे। कि वारी हो गुरुदेव आपने बलिहारी। अरे। अरे भवजल डूबत तारी हो सतगुरु लियो उबार गुरांसा ने है बलिहारी। हे फूलगिरी जी री विनती दुर्बल करे पुकार, अरे एक सुणो मारी। मारी। अरे वारी हो गुरुदेव आपने बलिहारी। बलिहारी। अरे भवजल डूबत तारी हो सतगुरु लियो उबार गुरांसा ने है बलिहारी। बलिहारी। अरे महाराज। जदी लिखे कबीर साहब के, खमा। कि प्रथम लाभ गुरां जी रे शरणे जे कोई शीश नमावे। अरे। अरे 68 तीर्थ ज्योंरे आंगणे वे घिरे बैठा गंगा नावे। नावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। जिन घर कथा वे नित हरी झिलमिल मंगल गावे। अरे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। अहो भाग्यशाली वे। अरे। वांरे घिरे संतों रो पदार्पण वे। हाँ। और जठे संतों रा पगलिया पड़े, खमा। उठे री धरती पवित्र हो जावे। अरे। उठे रो पाणी पवित्र हो जावे। हाँ। अरे वो गांव वा नगरी पवित्र हो जावे। अरे। कि जल पवित्र, थल पवित्र, पवित्र ज्योंरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणरो घर पवित्र, जठे संत करे विश्राम। विश्राम। अरे महाराज। तो के भळे वे संत आवे जदे। हाँ। के काम क्रोध मोह हर ममता दुर्मति दूर रेवावे। अरे। अरे राग द्वेष पर निंद्रा ने तज दे एड़ा उपदेश बतावे। बतावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। जिण घर कथा वे नित हरी झिलमिल मंगल गावे। अरे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। तो के वे संत आवे जदे। हाँ। के खीर खोंड रा अमृत भोजन संतों ने जीमावे। अरे। ऐ खीर खोंड रा अमृत भोजन संतों ने जीमावे। खमा। पण लूखा सूखा अवर अलूणा रुस रुस भोग लगावे। लगावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। ए भाई संत आवे। अरे। जदे आपे बढ़िया बढ़िया भोजन बणाओ। हाँ। लेकिन संतों री आ पेसोण है। अरे। कि उंवरे जके 7 दिन रा ठाडा टुकड़ा वे। हाँ। अने भला ही पांच पकवान वे। अरे। उंवरे लिए तो समभाव है। समभाव वे। वो नी संत कया करे। अरे। जरो के भळे। खमा। जरो के महाप्रसाद देवण दुर्लभ संत सदा फल पावे। पावे। ऐ महाप्रसाद देवण दुर्लभ संत सदा फल पावे। अरे। और दुष्टी नजर पराई हेरे वो व्यर्थ ही जलम गमावे। गमावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। ए भाई महाप्रसाद कह्यो इण सत्संग रे भाव ने। अरे। आ देवताओं रे लिए दुर्लभ है। हाँ। देवताओं रा राजा है कुण? इंद्र भगवान। इंद्र भगवान। अरे। और इंद्र भगवान रे धके देवता यूं लेण लगाई ऊबा। हाँ, खड़ा है। वेटिंग में। हाँ। और भगवान नूं प्रार्थना करे है। अरे। कि हे भगवान, एक बार धरती माथे मिनख जन्म दे दो। हाँ। तो भगवान री सत्संग कर लो। और संतों रा दर्शन। आ देवताओं रे लिए दुर्लभ है। अरे। आपे किता भाग्यशाली हों, देवता के मिनख जन्म री आशा करे। हाँ। अन आपों ने भगवान मिनख बणाया। अरे। कई तात मिले, पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मन वाछित फल पाई। पाई। लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठां जाई। अरे। और सुंदर और सभी मिले भाई, संत समागम दुर्लभ भाई ओ भाई। भाई। अरे। तो कबीर साहब के, अरे, कि ए तो पूर्व जन्म रा कोई भाग उदय वे। हाँ। तो ही जे संतों रा दर्शन कर सको। जागा भाग पूर्वला संचित भाग उदय हो जावे। जावे। हैं, जागा भाग पूर्वला संचित भाग उदय हो जावे। अरे। अरे कहे कबीर संतों री महिमा वे साहिब ज्यों दर्शावे। दर्शावे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। जिन घर कथा वे नित हर री, झिलमिल मंगल गावे। अरे। अरे भाग ज्योंरे संत ब्राह्मणा आवे। आवे। एक बार बड़े प्रेम हो जाएगा। बोल श्री बांकल मात की जय हो। सब जणा जय बोलो, क्योंकि हमें आज तो मां रे दरबार में आयोड़ा हूँ, पछे कानी कमी। हाँ। आ तो ठाए माथे ज फाबे। फाबे महाराज। क्या होते हैं कि ठाए री चीज तो ठाए फाबे है। हमें काले आप एकला ही मिलो, थाने को दो ही हाथ ऊंचा कर जय बोलो, थे आप को कोनी महाराज पागल है, कऊं बात है? हाँ, पोंखड़ी ठायो छोड़ियो। और जोधपुर ले जाणा पड़ी जेडी गुडवाल कने। हाँ, तो आ धालो। क्योंकि उठे फाबे कोनी जय। हाँ। हमें अपणे गांव में कोई है, समाज रा पंच वे। अरे। अन उणरे घिरूं लुगाई अपणे घिरे आई तो अपणी लुगाई उणने कऊं के? पंचोणी जी। आओ बाई पंचोणी हेठा। हाँ, बिराजो। क्योंकि पंचों रे घिरूं पंचोणी। हाँ। अन अपणे गांव में कोई फौजी साहब वे। अरे। अन उणरे घिरूं लुगाई परी आई तो अपणी लुगाई उणने कऊं के? फौजण बाई। आओ बाई फौजण बाई हेठा। हाँ। फाबे को फाबे? फाबे महाराज। अपणे गांव में कोई हेठों रो घर वे। अरे। अन उणरे घिरूं लुगाई परी आई तो अपणी लुगाई उणने कऊं के? हेठोणी जी। आओ बाई हेठोणी। हाँ। फाबे। हाँ। पण थे आगो लेजो मती, भारत सरकार रो डाक विभाग रो डाकियो हुवे। हाँ। अन उणरे घिरूं लुगाई परी आवे। अरे। तो अपणी लुगाई उणने इयां थोड़ी कही आओ डाकण हेठा बो। अरे। क्योंकि फाबे कोनी। खमा। रेलवे विभाग में टीटी वे। हाँ। टिकटों चेक करण वाळो। अरे। अन उणरे घिरूं लुगाई परी आए तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी कही आओ टीटण हेठा बो। अरे। फाबे कोनी। हाँ। हमें थारे घिरूं असलाल जी लुगाई परी आवे। हाँ। तो मारी लुगाई यूं थोड़ी कही आओ दोलखणी हेठा बो। आ तो अंग ही को फाबे नहीं। क्योंकि ठाए री चीज तो ठाए फाबे है। इण वास्ते सभाऊं निवेदन, एक बार बड़े प्रेम हूं जय करो। बोल श्री बांकल मात की जय हो।